छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। रायपुर जिला के तिल्दा क्षेत्र के अंतर्गत खरोरा पुलिस ला बड़का सफलता मिले हे। मुखबिर के सूचना म खरोरा टीआई रमेश मरकाम ह एक टीम तैयार कर अवैध शराब परिवहन करत हुए क्षेत्र के ग्राम कोसरंगी मेर 280 पेटी गोवा इंग्लिश के शराब ट्रक के साथ जब्त करे हे। साथ म एक पिकअप अउ एक कार ला पुलिस घलव जब्त करे हे। साथ ही एकर संग चार आरोपी ला गिरफ्तार करे हे। आप मन ल बता दन कि शराब ला चुनाव म खपाए बर मध्य प्रदेश ले छत्तीसगढ़ लावत रहिस। कुल 280 पेटी 2419 लीटर शराब जब्त करे गए हे, जेकर कीमत 10,75,200 रुपए बताए जात हे। चारों आरोपी के खिलाफ आबकारी एक्ट के तहत कार्रवाई करे जात हे। थाना खरोरा के निरीक्षक श्री रमेश मरकाम और उनकी टीम ने घेराबंदी कर मध्य प्रदेश से अवैध रूप से परिवहन की जा रही 280 पेटी गोवा शराब जब्त किए हैं, जिसकी कीमत 10,75,200 रुपए है और कुल मात्रा 2419 लीटर है।